मुल्तान वाले हौसले वॾा थोरा उन दौर में अहिड़ो माण्हू कोन हो को साईं उठते पंध जमायतूं वठी हिते मदीने जे साईं जो कलमो आम कयो ज़िक्र फ़िक्र आम कया वञे इहे माण्हू अलाए के मुंहिंजा प्यारा सिख थी वञनि हा के भीर थी वञनि हा के कोनी के केॾा हलिया वञनि हा पर हिते दीन जो झंडो बुलंद कयो त मुल्तान वारे वक़्त अॼु बि जगह जगह ते रोट हलनि जगह जगह ते नारा तकरीबन असांजी जेका जतको मां लाड़ जी सभु तकरीबन साईं जी चग वॾी मुरीद आहे दोस्तो उहो बुज़ुर्ग आहे जंहिंजा 12 करोड़ मुरीद घणा मुरीद जंहिंमें 12 लख वली आहे खलीफ़ा साईं जा 12 लख सब केड़ा खलीफा आऊं वाक्यो बयान कंदो रहंदो आया हज़रत साईं शेख मोहायूं टंडे बस्ती वाला साईं जो खलीफा तो खोड़ पो टंडे बस्ती का खीर जो लोटो खणदो मुल्तान में वञी साईं के पेश कंदो जंहिं जलसो करायो आहे खीर वारो गुलाम खादर मुल्तान विंदो न खीर खणी वेंदो आहे हज़रत क़िबला साईं शेख मोहन खीर कढे मथे ते लोटो मुल्तान रोज़ानो खीर जी ड्यूटी ॾींदा हिक ॾियारे मुल्तान में ओला पिया वसनि मींहुं बारिश पियो वसे मोहन फ़कीर खीर आंदो त साईं उनजे पेरां